रायपुर लोकसभा क्षेत्र के सांसद बृजमोहन अग्रवाल ह आज दक्षिण रायपुर विधानसभा क्षेत्र में जीत के इतिहास रचे के बाद मतदाता अभिनंदन समारोह में शामिल होइन। ए मौका म बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि उनला विधानसभा चुनाव में भी 68,000 वोट के लीड मिले रहिस हे। लोकसभा चुनाव में भी वोट के लीड मिले से जनता के प्रति उनकर विश्वास और जनता के समर्थन के भावना उजागर होथे। ए मौके में बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि अब सांसद बने के बाद भी उनकर संपर्क हमेशा अपन मतदाता मन से बने रही और रायपुर दक्षिण क्षेत्र से उनकर संपर्क हमेशा ही ऐसे ही कायम रही, जैसे अभी वो यहाँ के जनप्रतिनिधि के रूप में काम करत हे। लगातार भारतीय जनता पार्टी की तरफ से रायपुर लोकसभा क्षेत्र के विधानसभाओं में मतदाता अभिनंदन समारोह चल रहा है। अभी तक छह विधानसभाओं में हो चुका है, ये सातवीं विधानसभा में है। 20 तारीख को पश्चिम विधानसभा का है और अगले शनिवार, रविवार को फिर धरसीवा विधानसभा का होगा। जो मतदाताओं ने विधानसभा चुनाव में और लोकसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी के प्रति, कमल फूल के प्रति अपना विश्वास जताया है, दक्षिण विधानसभा को विधानसभा में भी छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा वोटों से जिताया और अभी लोकसभा में भी 90,000 से ज़्यादा वोटों से जिताया है। इसके लिए कार्यकर्ता, जनता बधाई के पात्र हैं, अभिनंदन के पात्र हैं और उनका हम अभिनंदन करेंगे, स्वागत करेंगे और उनसे आह्वान करेंगे कि आने वाला जो लोकल बॉडी का चुनाव है, उस चुनाव में भी इस इतिहास को दोहराएं और कांग्रेस की जमानत जब्त करवाएं और रायपुर के 70 में 70 वार्ड बीजेपी को जिताएं, बीजेपी का महापौर बनाएं और छत्तीसगढ़ राज्य सरकार और केंद्र सरकार की योजनाओं को राजधानी रायपुर में लागू करवाकर रायपुर को महानगर का स्वरूप दें। उनकर कहना रहिस कि भले ही राजनीतिक परिस्थिति के कारण उनला नवा जिम्मेदारी दिल्ली में मिले हे, लेकिन छत्तीसगढ़ में रहते हुए ओह दक्षिण विधानसभा क्षेत्र के मतदाता मन के हर जिम्मेदारी और समस्या के बीच में मौजूद रही। बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि मतदाता मन के जो भी समस्या है, ओकर समाधान करना अब भी उनकर ही जिम्मेदारी माने जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।